पावर स्टार पवन सिंह के भैया कमाल के गाना आइल बा। बाबा नगरिया से को देबिया डरिया हो हरियारा चुड़िया खातिर सहजनी। चाहे पवन सिंह भक्ति गावस और चाहे लोकगीत गावस, सीधे सीधे कही ना कि भक्ति के राजा ओ बाइल बा। ठीक बा, काहे से कि भाई देखो बहुत लोग भक्ति भैया गाना गावेला। अच्छा रउआ बताई पावर स्टार पवन सिंह के भक्ति आइल बा। एगो खेसारी लाल यादव के ऐसे 3 दिन पहले भक्ति आइल बा। बुझाता जे पी के ढिमला गइल बड़े। इस पे हम टिप्पणी नहीं करना चाहेंगे, लोग जानते हैं, ठीक है, इसलिए हम इस पे नहीं बोलेंगे। हम बात करेंगे आज पवन सिंह के गाने पे। कहाँ से कि सिंपल बात बाबे, केहू केहू रे मजनुआ तोरा से मिले आ जाए बाबा धाम में तो रे पीऊ गांजा दम मारा चलत रहो। लेकिन असली अगर बाबा के भक्ति के गाना कहल जाओ, असली चीज कहल जाओ जो कि भक्ति रियल में होके के चाहिए, धूप बत्ती सब बात, मर्द मेहरारू के भक्तिमय बात, ठीक बा, तो उ चीज पवन सिंह दिखावे के काम करे। अच्छा रउआ ई नहीं लागत कि भोजपुरी इंडस्ट्री के एक पवन सिंह ऐसे कलाकार हैं, ऐसे लेवल के कलाकार हैं, एगो फोन आवता लेकिन वो उठाएम ना हम, एक ऐसे कलाकार हैं जिनको शुरू से सभी लोग एक अच्छे मतलब गायक के नजर में देखते हैं। जो हाँ पवन सिंह गाते हैं तो दिल निकल जाता है। पवन सिंह चाहे वो भक्ति होके, भोजपुरी होके, लोकगीत होके, निर्गुण होके, पूर्वी होके, चाहे मंच होके, कुछ होके, ई है अदर गायक जरा के लोग भी सपोर्ट करला, अच्छा करला, लेकिन भक्ति में अश्लीलता लिया के माने लोग का साबित करे के चाहता। देखिए भैया एगो हम एक चीज बता देते नहीं, अगर हमनी के कोनो चीज सोना रही नु तो हमनी के जरूरत नहीं है कि कहीं सन के बार बार सोने ठीक बा। आ कोनो चीज माटी बानु तो माटी बा, ओकरा के जैसे कि ना होला कि नाली के कीड़ा के रोरे पकड़ ली, ठीक बा, ओकरा के दूध से नामा दी, लेकिन उ भागी नाली के तरफ, ठीक बा। तो पवन सिंह आ अदर गायक ई बात करबे मत करी रहे, काहे से कि लो ओ लायक होइला ही नहीं केलो कि पवन सिंह से हमनी के कंपैरिजन कर जाए। नो चांस। भोजपुरी में हमको नहीं लगता है कि कोई होगा जिसका हम कंपैरिजन करेंगे। बड़का लोग के छोड़ दीजिए, ये सब माने फालतूई चीज में पड़बे ना करे। अच्छा रउआ बताई, सबसे पहले आप गाना पे बात कर ले जाओ। गाना आइल बा टी सीरीज से, गर्दा के कमाल के गाना बा। बोले पुरानका साल के गाना, लेकिन गाना अगला साल के रिकॉर्ड कर माने नए फील देता कि ना भैया, नया कंपोजिशन सारा चीज नया बा। एगो चीज तनिया सब आवे कि पवन सिंह में, हां पवन सिंह हां ठीक बा, कोनो बात नहीं है, ये तो काटे के पड़ रहा है। कोई बात नहीं, गलती हो गया। एगो बात बा, रुक जाए मेरा आवाज ही आता अब साला एथी बोल रही है दिया फोन आता है। एगो बात बा पवन सिंह रुक जाइए तनी याद कर दी आराम से, हम तो हमरा वीडियो एडिट कराएंगे बा। तो भैया एक बात ई बावे कि बोली पवन सिंह के शरीर में तरिया से चेंजेज आ गइल बा ओमे उसला। तब भैया जानते नहीं एगो बात ई बा कि पवन सिंह के शरीर में तनिया सा चेंजेस आ गइल बा, जैसे कि पवन सिंह ए बेरा तनिया सा अपडेटेड और झकास लागत न, ओ बेरा तनिया सा पातर रहलन। अच्छा मूवी खातिर बनेले एमे के जोन पवन सिंह ड्रेस यूज करले बड़े हरर गंगे में जोन ड्रेस यूज करले लेनु, फिर हमरा लगा कि एकदम ओहेगा ना। सबसे कमाल के बात बजे एगो झाल बजावे वाला के काम दे देले। रौरा देखी, रौरा ज्यादा ध्यान नहीं की देले। टी सीरीज पर ए सन के पोस्टर वाला पवन सिंह के वही सन के लुक होइबे करे। अच्छा टी सीरीज रजिस्टर्ड बा। एगो बात हम कहती कि बहुत लोग कही कि पुराना गाना पवन सिंह नया नहीं खन गावत, ऐसे पुराना गाना रिलीज कर जाता, नया पवन सिंह। एगो हम बात कर लो कहती कोनो तुलो स्टार के देख लो, अगर टी सीरीज उसका गवाया है तो पिछले साल का ही रिलीज कर रहा है। और के बाद से शॉर्ट रिकॉर्ड करावे वाला तो अगले साल में। हां तो वो पिछले साल के ही अभी तक बहुत सारा प्रोसेस सॉल्यूशन टी सीरीज में, तब जाके गाना ई होला। तो रउआ सब जाई आ जाके टी सीरीज पर गाना आ गइल बा, बहुत ही कमाल के गाना बा। पावर स्टार पवन सिंह के रोशन सिंह विश्वास के लिरिक्स बा, प्रियांशु सिंह के म्यूजिक बा, शिल्पी या पवन मिल के गौले वालों कमाल के गाना बा का भैया। बाकी मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।